न्याकय न्ह्यने चुना थम थत न्यसतया सुख छुख छङ्गो मसिका पल्ख लिपा नुगल लिसा पिहावल छङ्गो ना थोख धका मा अबुया यो ममचा पासपिनी हेपु म पासा अलेजी बिचायाना छुवना धाथिङ जिगुना खला छुजिगु मसिका उली जका खला मा अबुया मचा पासाया पासा मखु वना जिगु मखु जित मसिकी गुनिति जिमी मा अबु तया दिगु ना ख उगिया त जी थगुना या बाकिदनी जिन थगु लकस या त थ जुया चनागु लपु या त बिचायाना नाप थगु आजु या त न बिचायाना पल्ख बिचायाय धुङ्का जी थुइका पल्ख बिचा याय धुङ्का जी थुइका जिला छम नकतिनी हो गुस्वा थु समाजे बाबा लागु ज्यायाना समाज त सुगन्धित याइम जीव ज्ञान या मत ख थु समाजे अज्ञानता या ख्यु जल भुना तगु खिमिला या त चिके फुम जिला छम शक्ति जाम ज्ञान जाम ल्याम पुचया नेलुवा ख सुना थिथि थासे थिथि मसिका दुपी सकल निपामी या त छगुये ध्याय क्वे तेफुम म भिङ्गु व बाम लागु ज्याया त हिले त हिचती नाप थगु प्राण या त हे आहुति बिफुम जिछम मछि मभि या विरुद्धे ल्याफुम योद्धा ख थोहे जिगु मसिका ख जी थुइका थगु मसिका अले थगु महत्व लिहा वयाजी व न्याक या न्ह्यने न न्याकने चोम जिगु किपा या त अनहेतुता जिगु बिचाले बोलना व म नुम जिया त थो हलिमे पिथने त थगु हे छगु ब्याक्ल कथा यागु मसिका बित अनहजी पिहावया छगु नुगु लपु मालेगु नीति थगु आजु पुवङ्केगु नीति अनहजी पिहावया छम ल्याम मजुया छम नेपामी जुया युपाया छम नाय जुया अनहजी पिहावया सुभा